संगवारी हो, बहुत जल्द मंदिर के करीब माता रानी के पास पहुंचने वाले हन और बाहर के व्यू कुछ इस प्रकार देख सकत हव। तो फिलहाल लगभग अभी 30 से 40 सीढ़ी बचिस, फिर माता रानी के दर्शन करबो। देख सकत हो, माता रानी के दरबार आ चुके हैं और अभी तो सब लोग इधर काम कर रहे हैं। ये करिया भैया हम लोग का देख रहे हो। कुछ इस प्रकार। फाइनल ये रहिस मैत्री बाग जू। तो चलो अंदर चलथन और दिखाथन का का हावे। बघवा, शेर, भालू, हिरन। हेलो जी, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो स्वागत है फिर से एक ठन नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, ये हरे डोंगरगढ़ गे रहेन तेकर दूसरइया वाला ब्लॉग, मतलब दूसरइया वाला पार्ट। तो संगवारी हो, ओकर बाद मस्त हमन पिकनिक विकनिक मनाएन, ओकर बाद हमन चल पहुँच गे रहेन सीधा पताल भैरवी। तो ओकर भी दर्शन वर्शन करेन। तो संगवारी हो, चलो लगे रहा ब्लॉग में। फिलहाल थोड़ा से चोचो बरो है, तेला एडजस्ट कर लेहा। तो मिलथन आगे, तो लगे रहा ब्लॉग में। तो संगवारी हो, मंदिर दर्शन करे के बाद मस्त दोपहर के टाइम हो चुके रहिस हे। ओकर बाद हमन चल देन सीधा पिकनिक मनाए बर एक अच्छा से जगह देखे के। तो ओकर बाद हमन पहुंच गए सीधा रेंगाखाटेरा मंदिर रहिस हमर भी। तो चलो। तो संगवारी हो, हमन मंदिर घूम डारेन, अब पिकनिक स्पॉट में आत हन एदे, देख सकत हा। और अभी जाबो, ए दे कोती आगे हन, पता नहीं, सब झन एदे गाड़ी में लोड हो रहे सब, और पहुंचने वाला हन एदे। त गाइस मन, गाड़ी ह पार्किंग हो गए। अब हमन आ गए हैं पिकनिक मनाए बर। अभी मिक्सचर वाला है चलही, अब भात के ओती चघ गए हैं और बाकी कुछ कुछ ओती यह करत हवे। तो के देख सकत, सब अपन अपन थोर थोर काम करही। ये घो घो। हमन ला साइड देवा जी, हमन तो पदन मिक्सचर वाला, तो पदन मिक्सचर वाला। खा यार भाई, बाद में बना दो भाई। अच्छा लग रहा है। हाँ जी गाइस, पनीर मटर बनने वाला है जी। तभी सब झन बैठे जी। और दाढ़ी में तीन दाढ़ी नहीं। अरे जी, चोर हा जी, मटर ला चोरा चोरा खात जी। तो फिलहाल अभी ये जगह पिकनिक चलत हे और ये है मंदिर और साथ ही सामने भी मंदिर है। तो चलो दिखात हव का का मंदिर है। और आशीष भाई और मैं घूमे जात हन जी। हाँ, हो जात। चलो जी, अब कहाँ हन जी? रेंगाखाटेरा। हाँ जी। मेरे शिव मंदिर, अपन भी दर्शन करा कुछ इस प्रकार। और यहाँ के व्यू कुछ ताबड़तोड़ ऐसे हवे, देख सकत पूरा मैदान, बाकी जंगल है, पर मस्त सोलर पैनल लगे है। और साथ ही आगे में एक ठन अउ मंदिर है, ओला भी दिखा। चलो, बाकी व्यूज का जगह के व्यू ह तगड़ा हवे, देख सकत ह, शूटिंग वूटिंग करे बर, पिकनिक सिकनिक मनाए बर। अरे वाह, अब आगे हन दूसरा मंदिर, देख सकत ह कुछ इस प्रकार। और चलो दिखात हव अंदर जाके तुमन ला सीधा, और माता रानी के दर्शन करात हव। ये कुछ इस प्रकार, जयगढ़ माता मंदिर, ग्राम रेंगाखाटेरा। तो संगवारी हो, फिलहाल तो पर्दा बंद हवे, तो अभी नहीं दिखा सकूँ। अगर पिकनिक मनात तक ला रही तो फिर दिखा सका, नहीं तो फिर समझ सके हो तुम। अगर ए मेर भी शनि भगवान है और मेर बजरंग बली है, ए मेर देख सकत कुछ इस प्रकार ठाकुर देव है। तो सब लोग इधर काम कर रहे हैं। ये करिया भैया हम लोग का देख रहे हो। तीर ला आवाज आना चाहिए। हाँ जी गाइस, तो पनीर बनाए वाला प्लेयर मन आ चुके हैं, दू झन नवा नवा आए हैं। एकर कोच है, देखा तो कैसे सिखोत हे, तही मन जाने, अच्छा से बनत नहीं काय। सब ठीक बन रहा है दोस्त। अच्छा, दे रहा है लेकिन। हाँ, कैसा है गाइस? थोड़ा से करिया है लेकिन बढ़िया है गाइस। हाँ जी गाइस, तो अभी खाना खाए बैठे थन, मस्त पनीर सब्जी बने है तगड़ा वाला, नी जी। खाते हुए एक संग खाबो भैया। ए, जादू हो गया भैया, जादू हो गया भैया। जी गाइस, पनीर साग मिलत गाइस। कैसे भैया, मजा आथे ना? फूल कैसे गा? तो संगवारी हो, हमन के पिकनिक मनाए के बाद मस्त खा पी के तन तन सूत के संगवारी हो, हमन निकल पड़ रहे हैं सीधा राजनांदगांव पताल भैरवी जाए बर। तो संगवारी हो, लगे रहो, चलो अब सीधा मिलथन वही डहर। 2 hours later. तो संगवारी हो, अभी आ चुके हैं हमन राजनांदगांव सीधा पताल भैरवी मंदिर। और चलो अभी दर्शन कराथन और का है, कैसे का सीन है यहाँ के, तो सब कुछ दिखान। फिलहाल यहाँ के भीड़ कुछ इस प्रकार है। और चलो सीधा अंदर चलथन और आगे से दिखाथन कुछ। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हैं राजनांदगांव के बर्फानी धाम पताल भैरवी मंदिर। तो देख सकत है यहाँ के मंदिर कुछ इस प्रकार शिवलिंग के टाइप म आकार हावे और साथ ही सामने वाला पे नंदी महाराज। तो संगवारी हो, ए रहिस छत्तीसगढ़ के प्रसिद्ध राजनांदगांव क्षेत्र के पताल भैरवी मंदिर। तो संगवारी हो, चलो अंदर चलथन और दिखाथन। तो संगवारी हो, ऊपर में है 108 फीट के शिवलिंग और बीच में है दिव्य माता रानी दुर्गा माता और नीचे में है पताल भैरवी। तो चलो सीधा अंदर जाके दर्शन कराथन और दर्शन करथन। तो लगे रहा व्लॉग में। तो संगवारी हो, ए रहिस पताल भैरवी माता, चलो दर्शन कराथन। और हम आ चुके हैं, चलो कुछ इस प्रकार। तो संगवारी हो, अभी आ गए हमन जस्ट ऊपर, अभी माँ भगवती राज राजेश्वरी, ये देख सकत कुछ इस प्रकार। और यहाँ है त्रिपुरा भैरवी, विघ्नहर्ता गणेश जी, माँ काली, माँ तारा, और ऐसे कुछ कुछ माता है, देख सकत हो कुछ, कहते माता कमला, भैरव बाबा, कुछ इस प्रकार है संगवारी यहाँ के सीन। और माता रानी के आप मन भी दर्शन करो। और चलो सीधा फिर से ऊपर ले जाता हूँ और भी दिखाता हूँ। तो संगवारी हो, जस्ट ऊपर वाला मन देख सकत कुछ इस प्रकार झूला है कांटे वाला, जो कि पूजा की मान्यता हवे। तो ऊपर चलथन और आगे और का का भगवान है, तब सबके दर्शन कराथन। तो तुमन लगे रहा व्लॉग। तो संगवारी हो, जस्ट ऊपर में अनेक प्रकार के शिवलिंग दर्शाए गए हैं, जैसे कि मल्लिका अर्जुन, महाकालेश्वर, परमेश्वर, बैजनाथ, भीमशंकर, रामेश्वर, सोमनाथ, ओमकारेश्वर, ऐसे संगवारी हो देख सकत ह। और बीच में है माँ काली और शिव के कुछ ऐसे वाला रुद्र रूप देख सकत ह संगवारी हो, और आप मन भी दर्शन कर। जय जय महाकाल। तो संगवारी हो, ओती ले पिकनिक विकनिक मनाए के बाद मस्त हमन आ गए हन मैत्री बाग भिलाई। और अभी नींद नींद भरे हैं, तो नहीं आंव घर, लेकिन आथन फिर भी। तो अभी शाम, मतलब रात होने वाला है और सब धीरे धीरे जाथन। तो चलो देखाथन का कैसे हावे और का देखे मिलथे। तो लगे रहा व्लॉग। इस मंता गेट के सामने आ गए हैं, अभी टिकट कटाथन। रतिया होने वाला है, देखे पाबो कि नहीं भगवान जाने। चलो रे, गिनती आगे। चलो, तो देख सकत ह मैत्री बाग के सीन कुछ इस प्रकार है और सब झी मस्त धीरे धीरे आगे जात हन। हालांकि टाइम हो गया है, तो का का देखे मिलथे, चलो देखथन आगे बर। देख सकत ह फाइनल ये रहिस मैत्री बाग जू। तो चलो अंदर चलथन और दिखाथन का का हावे। बघवा, शेर, भालू, हिरन, कछु कही गा, कोकाटेल गा, देखो गा, ये देखा। और ये मेर हवे स्टार कछुआ। काय कछुआ? ये देखो, ये वो आए माए मेरा मिलही सांप, वो भी अजगर। लगता है। ये दे नहीं दिखत, ये दे। संगवारी हो, कल बड़े हमर जोगिया तरिया म हावे अजगर। कछुआ गइस, काय पर गे संजू? अल्लाह। नहीं रे, अभी संझा हो गया ना, सूते थे, जाने। ये देखा, इस मन बड़े वाला कोकड़ा, उसने कहा था, मन देख सकत ह हिरन कतका सारा। ये दे। तेंदुआ देखो गाइस, तेंदुआ। बूंदी बाघ का? बूंदी बाघ। हाँ, बूंदी बाघ। गाइस देखो, व्हाइट टाइगर। तो संगवारी हो, मस्त धीरे धीरे घूमत हन और अभी देख सकत ह, ये दे मस्त सांभर। ये देख कैसे चरत हे मन, चरस चरस मन। गोपू बताही काय हे, काय हे मरे? अरे, ये मत चिखला है।